भैया थोड़ा सा मैं रिपीट बढ़ा दी, हल्का सा बस, बहुत सुंदर आगे बढ़ाओ। हेलो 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 जी, हेलो हेलो हेलो, बहुत सुंदर। एक बार प्रेम से बोल दी उमापति महादेव की जय। एक बार खूब प्रेम से बोल दी नौ दुर्गा जी मैया की जय। एक बार खूब प्रेम से बोल दी पवन पुत्र हनुमान की जय। एक बार खूब प्रेम से बोल दी गाँव की देवी मैया की जय। इसे कहे के बाद तेरे दर पे माँ भिखारी भी धनवान हो जाए, निर्बल भी शक्ति पाके बलवान हो जाए। तेरे दर पे माँ भिखारी भी धनवान हो जाए, निर्बल भी शक्ति पाके बलवान हो जाए। इसे श्रद्धा प्रेम से जब माता रानी के दरबार में सभी आई बा, सभी दोनों हाथ एकदम उठा के माता रानी के जयकारा बोल दी, प्रेम से बोल दी शेरा वाली मैया की। कहे के बाद तेरे दर पे माँ भिखारी भी धनवान हो जाए, निर्बल भी शक्ति पाके बलवान हो जाए। एक बार दया कर दो दया मई मैया जी, कि काबिल तेरा राधे श्याम हो जाए। ऐसे कहे के बाद देखी हम जौन भी चीज गाई एकदम देहाती चीज गाई, एकदम देहाती जौन माई वही लोग आवेला उहे चीज गाई हम। कहे के बाद भक्त माता रानी के दरबार में चल गई आ जाके कहल कौना भाव में कहले, कैसे कहले, अरे ए हो जग तारन माई, हे माई तू जगतारण हऊ, तू ही ब्रह्मा के उत्पत्ति गईलू, विष्णु के उत्पत्ति गईलू, शिव के उत्पत्ति गईलू, बस तू ही माई। भक्त कहत रहे अरे ए हो जग तारन माई, अरे ए हो जग तारन, ए हो जग तारन माई, जगतारण माई, माई जगतारण होली। अपनो माई के यदि हेलो ए माता रानी खानी मानल जाओ तो माई जगतारण हो जाए। कहे के बाद यही बात पर चलते चलते कहे के बाद अरे ए हो जग तारन माई, अरे ये हो जग तारन, ये हो जग तारन माई, ये हो जग तारन माई, सुन लो ना हमारो पुकार, ये हो जग तारन माई। मजा नहीं किया आवत, आप सभी ताली नहीं की बजावत तो मजा नहीं किया आवत। जब हम इशारा करो कि ताली बजाई, बजाई कहे कि माता रानी के दरबार में ताली न बजाए तो कहाँ बजाए। आ ताली बजावला से आज खातिर तो दूगो फायदा बा। एगो फायदा ई बा कि
वो ठंडा ना लगी, देह में फुर्ती रही ना जी। और दूसरा का फायदा कि माता रानी के दरबार में हाजिरी लग जाए ना जी। ऐसे कहे के बाद अरे एहो जग तारन माई, एहो जग तारन, एहो जग तारन माई, एहो जग तारन माई, एहो जग तारन, एहो जग तारन माई, कि एहो जग तारन माई, लाना हमरो दुआरी, एहो जग तारन माई, लाना हमरो दुआरी, एहो जग तारन माई। प्रमाण मिलल बा कि तहरा दुआर पर जे भी आइल बा, तहरा दरबार में जे भी आइल बा, ओकरा के तू अपन बेटा समझ के आ ओकरा के उद्धार कइले बारू। भक्त कहले अरे तोहरे दुआरे मैया जे कोई आवेला हो, जे कोई आवेला दुआरे माई जे कोई आवेला ओकरा के खाली नहीं खिजाए देले। ई प्रमाण मिलल बा। भक्त कहले अरे ममता के तान मैया तोहरा से पावेला हो, तोहरा से पावेला। भक्त कहले कि माई मातारी बाप केहू के का दी, बस ममता दी, स्नेह दी, प्रेम दी। लेकिन ई प्रेम, ई स्नेह, ई ममता संसार के सारा धन से ऊपर बा। भक्त कहले तोहरे दुआरे मैया जे कोई आवेला हो, जे कोई आवेला। ममता के दान मैया तोहरा से पावेला हो, तोहरा से पावेला। दुख से उबारन माई, अरे दुख से उबारन माई, हर दुख से उबारन तारन माई, हर दुख से उबारन माई, हर दुख से उबारन हो जग तारन माई, हो जग तारन माई। गाना आचर से ओ हारी हो जग तारन माई, गाना आचर से ओ हारी हो जग तारन माई।
तनी सा पुरस्कार के दौड़ लगल बड़ भाई प्रिंस बहुत बढ़िया आज के वीडियो हमारे में शूट करता रहे बैठल वाले सीन नहीं लेकर हमारे भाई हुए कि जोड़े हम नर्सरी से लेके ग्रेजुएशन तक जो रही पढ़ाई भइल बा भाई बहुत सारे प्रेम देवेले। उसके बाद भाई शंभू राज जी यहाँ का तरफ से बहुत सारा स्नेह प्रेम आई भगवान के दरबार में माता रानी के दरबार में माता रानी से विनती रही कि माता रानी भैया के दिन दूर रात चौगुना तरक्की के राह पर ले जाई और भैया के हर एक मनोकामना सिद्ध करी कहे के बाद भक्त कहले कि माई हम सुन ले बानी एगो वैसनो मूर्ख रहले जे जवना डाली पर बैठल रहले वही डाली के काटत रहले जानते नहीं मूर्ख के रहे देखी जना वो मूर्ख रहले कालिदास जवना डाली पर बैठल रहले वो करे के काटत रहले अगर डोलिया कट जाए तो कीर के मर जाते कि ना लेकिन यहाँ पर माता रानी की कृपा दृष्टि रहेला ठीक मानू ऐसे जब डाली पर बैठल रहले वही डाली के काटत रहले आ चेहरा से एकदम कुरूप रहले एकदम करिया उनकर नामे रहे कालिदास उनकर पत्नी उनका के इशारा कैली हे बा कहले तार दोनों आंख फोड़ दे इतना मूर्ख रहले आ वैसन कालिदास पर जब माता रानी की कृपा दृष्टि हो गई तो महाकवि के नाम से जानल गई तो ऐसे माता रानी की कृपा दृष्टि जाने किस रूप में मिल जाए राम ऐसे ही नहीं के कहल जा सकत कि वह जो भगवान मिली है कि ना मिली जब सने प्रेम रही तो हो सकता है जब एक हो जाए कारण में भगवान मिल जाए ऐसे कहे के बाद प्रेम से बोल दी शेरा वाली मैया की जय मजा नहीं किया तभी कोता ही होता है आखिर लोग सब जयकारा बोलते वाली ताली बजाते उन्हें ठंडा लगी है तो क्या ऐसे वैसा जयकारा बोली ऐसा ताली बजाई कि ठंडी दूर भाग जाओ गाँव के दुख दरी दर्शन गंगा पार चल जाओ कहे के बाद प्रेम से बोल दी शेरा वाली मैया की भक्त कहले हरि कालिदास कारिया पर जय हो माता रानी की जय हो भक्त कहले कि हे माँ हरि कालिदास कालिया पर डाला जिंदगी सवारन माई और जिंदगी सवारन हो जगतारन माई भक्त कहले कि माई तू सबकर जिंदगी सवारे लू जैसे कालिदास के जिंदगी सवार दिलू आज एक चमड़िया गांव में आके गांव की जिंदगी सवार भक्त कहले हर जिंदगी सवारन हर जिंदगी सवारन हो जगतारन माई हो जगतारन माई ना दूर से